नमस्कार, हम ही दिनेश लाल यादव निरहुआ। हम ही शशिनाथ दुबे, केआरसी मीडिया। फिल्म बंधु और केआरसी मीडिया के द्वारा लखनऊ में माननीय योगी आदित्यनाथ जी के प्रेरणा से एक सम्मान समारोह भोजपुरी सिनेमा खातिर होके जा रहल बा, जोना में हमनी के आ रहल बानी जा। और ई सिनेमा सम्मान होके जा रहल बा 22 नवंबर के 22 नवंबर के दिन सोमवार लखनऊ में, जोना में पूरा भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के लोग रही और आप लोग भी आई और हमरे भोजपुरी के सम्मान के बढ़ाई। आप सब लोग सादर आमंत्रित बानी। जय भारत, जय भोजपुरी। नमस्कार, हम ही दिनेश लाल यादव निरहुआ। हम ही शशिनाथ दुबे, केआरसी मीडिया। फिल्म बंधु और केआरसी मीडिया के द्वारा लखनऊ में माननीय योगी आदित्यनाथ जी के प्रेरणा से एक सम्मान समारोह भोजपुरी सिनेमा खातिर होके जा रहल बा, जोना में हमनी के आ रहल बानी जा। और ई सिनेमा सम्मान होके जा रहल बा 22 नवंबर के 22 नवंबर के दिन सोमवार लखनऊ में, जोना में पूरा भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के लोग रही और आप लोग भी आई और हमरे भोजपुरी के सम्मान के बढ़ाई। आप सब लोग सादर आमंत्रित बानी। जय भारत, जय भोजपुरी।